जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? उम्मीद करत हन कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त होहू, है ना? तो अभी हमर घर में चलत हे काम, अउ का काम चलत तेला आप मन ब्लॉग में बने रहो, फिर पता चल जाही आप मन ला। देखो हमर रूम के पूरा एती तेती हो गए सामान मन हा, काबर कि हमन हा अपन रूम में बनवाथन कबर्ड। तो ए तरफ आ गए ड्रेसिंग और कबर्ड हा, जो पुराना वाले रहिस ते ना, और ए तरफ जो दीवार रहिस ना, एक कबर्ड और ड्रेसिंग रखा है, सेम तरफ पूरा बनही ऊपर से नीचे तक कबर्ड। तो चलो आप मन ला बैक कैमरा से दिखाता हूँ। सोफा सेट ए तरफ रखा रहिस, तेन ए तरफ आ गए, फोटो भी निकल गए पति देव के। पूरा रूम तहस नहस हो गए। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात में हाँ, फिर समझ में आही। लाइट गोल है, तेकर वजह से मैं सामने खिड़की खोले हूँ, वहाँ से ही प्रकाश आथे। तो ए तरफ अभी फिलहाल कूलर ला रख दे हन, और यहाँ पे कबर्ड ड्रेसिंग रहिस हे, तेन ह ए तरफ आ गए हे। और ए वाले दीवार में पूरा ऊपर के जात ले बनही कबर्ड, है ना, वार्डरोब भी बोलथे ओला। और सोफा सेट ए तरफ आ गए हे, फोटो भी निकल गए पति देव के। अब ये वाले सोफा रही स्टूडियो में सबसे ऊपर पति देव के। और ये सोफा मन अभी हटाना है, देखना है, अरेंज करना है। पूरा कपड़ा लत्ता मन सब एती ओती फैले रहिथे। और यहाँ ले कबर्ड बनवाए बर पैसा देवत मोला। अब ए वाले कबर्ड ला ना मैं ह तोला दूहूँ जी, ए वाले। अब एती बर पूरा बनही ना ऊपर से नीचे तक, तेन म मैं रहूँ, मैं रखूँ या नहीं, मैं अपन कपड़ा रखूँ। गलत बोलते रहो ना। और पर्स उर्स धर के शॉपिंग करे ले। ए पैसा शॉपिंग करे बर। दे भाई, आजकल दे। मैं नहीं देता हूँ, यहाँ दीस मोला। आजकल हम अब ऐसे दिन आ गए संगवारी में, बहू अब खर्चा करे बर पैसा खर्चा करे बर नहीं देता हम भैया। अब कमाबो ना तो। हम नहीं दे हन, वो दीस मोला। ये रूम के हालत देखो। खैर, ये रूम तो साफ सफाई दिखत हे। ए वाले दीवार में बनही कबर्ड, बताना आप मन ला कैसे लगही तेला। और कोई सजेशन देना चाहत हो तो दे सकत हो कि किस टाइप के बनवान, का करन तेला। वैसे तो हमन डिसाइड कर चुके हन, लेकिन फिर भी आप मन संगवारी हरो, हमर मन के फैमिली हरो, कहावत है, कुछ ना कुछ सजेस्ट कर सकत हो। पर रूपी नहीं। पर रूपी श्रृंगार, हाँ, आप रूपी भोजन। तो हम ओकर आगे नहीं पता होला। नहीं, वही का, वैसे बोलथे जी। आप रूपी भोजन, पर रूपी श्रृंगार, यानी दूसरा ला अच्छा लगे तैसन पहिन, और अपन ला अच्छा लगे तैसे खाना। खाना पीना। वहाँ दे एक झन ब्लॉगर आ गए हमारे घर में। कैसा लग रहा है ब्लॉगर, नई ब्लॉगर? और आज लड्डू गोपाल बनहूँ कहिके चंदन लगवा है और टीका भी लगवा है सुबह से नहा धो के, है ना बेटू? ले ब्लॉग बना, चल। अतका कन पैसा मिलिस? हाँ। मम्मी के कमाई के पैसा है का? मम्मी के कमाई नो है, पापा दिस हे घर मोला। याद दिखावत। देखा था बाबू कैसे ब्लॉग बनाथे अपन दादा के मोबाइल से, पुराना वाले मोबाइल से। चल बना, कैसे बनाबे, महूँ देखत हूँ, चल। बचपन के। बचपन के नहीं भैया, ये है कम से कम 9-10 10 साल पहले। 10-11 साल पहले। अच्छा दिखा। मैं शुरू से अइसने दिखत रहे संगवारी, अब कहिथे बहू आके बदल गे कहिके, लेकिन मैं शुरू से अइसने दिखत। ये रूम के हालत तो देख सकत हो, पूरा साफ सफाई चलत हे। पापा सो गए का? हाँ, सो गए। पूरा वो कंबल मन रखा है, पूरा पड़े है वैसने, वैसने सो गए। अउ जो मम्मी के रूम में रहिस हे अलमारी, तेन ला ए रूम में शिफ्ट करे हन। देखो कैसे लगत बताहू, अभी अच्छा से जमे नहीं है, अउ जमाबो। बाबू खिलौना मन ही कर ला के रख दे हे। ये देखो हमारी बाबू का बुक, पढ़ना आता है? हाँ। चलो पढ़ के बताओ। पहले खोलती हूँ। तो यहाँ मत खोना, यहाँ जगह नहीं है। ओ संगवारी हो, शाम के नाश्ता पार्टी चलत हे। अभी बने हमर यहाँ गुलगुल भजिया प्लस प्याज वाले भजिया। चलो बैक कैमरा से दिखाता हूँ आप मन ला। अरे छत्तीसगढ़ी डिश गुलगुल भजिया और इधर प्याज वाले भजिया भी बने हे। हाँ, तो पापा भी ट्राई करके देखत हे, बताही कैसे बने हे। ये गुलगुल भजिया खा ले, गुलगुल भजिया खा ले, मोर सन ददरिया गा। चलो गावत हे दोनों जन। और इधर बाबू भी, बाबू ददरिया। बाबू ब्लॉगिंग स्टार्ट है। हाँ। और ये चुपे चाप खावत हे, कुछ बोलत नहीं है, काबर कि पेट में चूहा कूदत रहिस ना जी। मोरे डिमांड है। डिमांड तोरे हरे, लेकिन सबसे लास्ट में ते हम नीचे उतरे हस। तो अभी हमन सब कोई नाश्ता पार्टी करत हन, है ना? तो चलो फिर ब्लॉग में बने रहो। डायनासोर। ए, गुलगुल भजिया ना, मोर डिमांड है का? बचपन के फेवरेट हरे एकदम। बचपन के यार। यार, यार कहा तो फेवरेट का कुछ का, लेकिन मैं शुरू से खा बचपन के फेवरेट डिश। और मोर बाबूजी ना यही ज्यादा पसंद है, मोर ससुर ला भी और मोर पापा ला भी। हमरो यहाँ दादाजी। बाजार में बेचाए लाथे नहीं। वाह। सब वैसे बचपन के बात है ना, बता हम। हमन छोटे रहन ना, त गुरुवार के बाजार होय, त संजू दीदी घर जावन, मतलब मोर सबसे बड़े वाले बड़े पापा हन, अउ मैं, नेहा अउ संजू दीदी तीनों झन के इसने गुलगुल भजिया के पार्टी रहय हर गुरुवार के। 1 रुपया, 2 रुपया, 3, पहले अइसने चलय। अब आजकल के लइका मन तो 10 के, 50 के, 100 के खाथे। पहली हमन 1 रुपया, 2 रुपया, 5 रुपया। हमला 10 पैसा देवा संगवारी, 10। बाजार के दिन अतके मिले। तो फिर राजा देख घूर घूर के देखा, 10 पैसा पार्टी रहय। वो 10 पैसा जाना ही नहीं तो का जानी हो। 10 पैसा जाना सस। पर डे के रुपया खउआ खात रहे, तेला बता। 2 रुपया। 2 रुपया, हाँ, मुँह वैसने, हाँ? हम कहूँ हफ्ता दिन में 10 पैसा खा लेन तो बहुत तो हमू ला हमर पापा पैसा दे ना, तो हम ज्यादा खाती नहीं, बाजार के दिन के लिए बचा के रखन, तो हम खावन। 10 पैसा हमू ला देवा। हफ्ता में 10 पैसा हमू लेकिन वही जिंदगी कतका अच्छा रहिस हे। हाँ? कतका अच्छा रहिस वही जिंदगी। इनमें छाता दिखता है, ये देख। इनमें छाता दिखता है। उनमें नहीं दिखता, अरे। अब तो ते हजार हजार रुपया के होटल में जा जा खाबे, तभो ले खुशी नहीं मिले, जेन पहली खुशी मिलत रहिस हे। अउ बचपन के वो दिन बहुत अच्छा लगे। बाजार के दिन तो तिहार रहय, तिहार, एकदम मजा आवे। तू ही खाना है ना? कुछ ना कुछ का, कुछ ना कुछ। घोड़ा, हाथी, बैला सब बनथे। होवत हे, 9 बजत हे अभी, है ना, और सब कोई नहा धो के रेडी हो गए हैं। ओ तरफ पूजा भी चलत हे पूजा रूम में, और मैं हवंव अभी किचन में, है ना। तो आप मन ला सुबह सुबह के गुड मॉर्निंग। चलो फिर आज के ब्लॉग में बने रहो, का स्पेशल होने वाला है आप मन ला ब्लॉग वीडियो में पूरा देखहू तब पता चल जाही। चलो फिर आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन। रूप अनुपम मन को हरता जाए। तो संगवारी हो, खाना पीना हो गए कंप्लीट हमर मन के, मोर मम्मी के अउ पापा के, अउ ए ह नी खा हे अभी, है ना? हमन अभी खेत बाबू भी खाए। अभी हमन खेत जाथन। चलो, आप मन ला हमर खेत दिखाथन, है ना? हमन खेत जाथन। आप मन ला बताए नहीं रहेन अभी तक कि हमन खेत भी जाथन करके। खेत खार कमाए के दिन आगे। हाँ, हमन खेत जाथन। चलो फिर अपन खेत ला दिखाथन। फर्नीचर काम चलत ना, धूल घुस जाथे एकदम। बंद कर। चलो हमन खेत जाबो। तो संगवारी हो, चलो आज हमर मन के काम बुता ल दिखाबो आप मन ला, है ना। खेत में हमन का करे जाथन तेला, का का लगाबो, टमाटर, धनिया, मिर्ची, करेला, सेमी, भांटा, भिंडी, सब लगाबो सब्जी। ये हरे हमर खेत। यहाँ दे छोटी ह काटत हे घास ला, घास ला काटत हे अभी पूरा। तेकर बाद में का का लगाबो? सेमी, करेला, भिंडी, है ना बाबू? क्या लगाएंगे बाबू? देखो, ये हरे बन बोइर। कोन कोन अपन अपन बचपन में बन बोइर के मजा ले हो तेला बताओ कमेंट में, है ना? बहुत खट्टा रहिथे लेकिन अच्छा भी लगथे। खट्टा है, एकदम खट्टा है। पूरा बोइर के इलाका रहे मोहल्ला, पता है? कतेक जल्दी काट दिस ना, लेकिन एकर नाम अभी विशाल नगर पड़िस हे, पहली बोइर बारी कहाय। इतना बोइर, इतना बोइर, पूरा पट्टा रहा बोइर। धान ह हमन पूरा शर्ट के अंदर में भर भर के लेगन स्कूल। फाइनली घर पहुंच गेन हमन ह, खेत से आ गेन, है ना? आना। पति देव ह खाना खाही, काबर कि ओह खाना नहीं खाए। खेत ले कमा का है तो कैसे लगत हे? भूख लागत हे? तो भूख नहीं लगी? खा के नहीं गे रहे हो का? कभू गे नहीं बाप को खेत हमार। और पहली बार हमार बेटा खेत भेजतिस तो कैसे कर? कतका भूख लगी? अरे कतका भूखा है। मैं खुद खेत जावत हूँ। मोला छोड़ू मैं। अब खेत जाए के दिन आ गए जी। तो? काम करत रहिबो ना, शरीर चंगा रही। और उसे बैठे बैठे शरीर थक जाए। ओकर बाद फिर कोई मतलब नहीं। ओकर बाद कतको संपत्ति पकड़े रहिबे ना, कोई मतलब नहीं। शरीर चंगा तो सब चंगा, सब अच्छा। कैसे कहते? मन चंगा त कठौती में गंगा। हाँ। और सब्जी बने है आज आलू मुनगा। दे, अउ टमाटर के चटनी, अउ भात, अउ रोटी खावत हे। टमाटर के चटनी हो जाए, तो दूसरा सब्जी की जरूरत नहीं। ठंड के दिन में बहुत अच्छा लगथे। लेकिन ठंड एकदम अचानक से कम हो गई। गर्मी लगत हे। धूप बढ़ गई। संगवारी हो, बहुत बड़े गुड न्यूज़ हे आप मन के लिए। का गुड न्यूज़? खिलेश भारती ब्लॉग आप मन तो जानते हो, तो खिलेश भैया अउ भारती भाभी के बेबी आ गे हे, है ना? तो हमन ओमन ला बहुत बहुत बधाई देथन अपन पूरा फैमिली के तरफ से। गाड़ा गाड़ा बधाई। बहुत बहुत बधाई हो बेबी आए खुशी में। बहुत अच्छा लगिस सुन के, है ना? अउ बेबी का होए हे तेन ओमन खुद रिवील करही। हमन तो ये वीडियो ला बहुत पहले शूट करत हन, अउ ये कब अपलोड होही ओकर पता नहीं है। अब हमार वीडियो ऑलरेडी एक दो दिन लेट अपलोड होथे, तो जैसे भी है, लेकिन जब भी ये वीडियो पहुंची तो आप मन ला बहुत गाड़ा गाड़ा बधाई। अउ आप मन भी कमेंट में बधाई दे। रीना देवांगन ब्लॉग है ना, ओमन ला भी हमन विश नहीं करे रहे। दोनों झन ला हमन विश नहीं कर पाए रहे, काबर वो टाइम में हमन बहुत ज्यादा बिजी रहे हैं अउ हमन के स्वास्थ्य भी ठीक नहीं रहिस। बाहर चल दे रहे। ये अपन मइके में रहिसे, मइके में परे रहिसे, मैं खटिया में परे रहे, समझे? तबियत ठीक नहीं रहिसे, तेखर सेती ओमन ला विश नहीं करेन, तेखर बर माफी। तो रीना बहन और विक्की भैया ला भी बहुत बहुत बधाई हो पूरा परिवार की तरफ से। एक झन के आने वाला है, ओकर बारे में जब आ जाही तब बात करबो, तो अभी नहीं करन, बस अतके। संगवारी हो, आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही त भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।